ओडिशा रे पुणी थरे वर्षार आतंक। सेप्टेम्बर 13 पर्यंत भारी अत्यधिक वर्षा हेबार पूर्वाभास मेड सेंटर पक्षरु दिया जायछि। रीजनल मेट्रोलॉजिकल सेंटर भुवनेश्वर कहिसंती जे आगामी किछि दिन धरी राज्यर विभिन्न अंचल रे व्यापक वर्षा हेबो। एहार परिणाम रे निम्नांचल रे जलजमा हेबो। नदी नाला रे स्थानीय बन्या सृष्टि हेबा संभावना थिबाकू मेड सेंटर सूचना दैछि। सोमवार पई 8 जिल्ला को येलो वार्निंग जारी करा जायछि। सही जिला माने हेले गंजाम, गजपति, रायगड़ा, कोरापुट, मालकानगिरी, नबरंगपुर, कलाहांडी और बलांगीर। एही दक्षिण और पश्चिम ओडिशा अंचल मानकरे भारी वर्षा सहित वज्रपात हेबार आशंका। प्रशासन को पूर्वरु सतर्क रहिबाकू परामर्श दिया जायछि, कारण धान चाषर क्षति, सहर रे जलजमा, नदी नाला रे छोट बन्या घटी पारे। एहा सहित समुद्र रे खराब पाग रहिबारु माछधराळी माननकू गभीर समुद्र को जीवाकू मना करा जायछि। मॉनसून सक्रिय रहिथिबारु आगामी दिन रे वर्षा सचेतना जारी होबार संभावना रहिछि। नागरिक माननकू परामर्श मेट विभागर नुआ अपडेट को फॉलो करंतु, सतर्क रहंतु और सुरक्षित रहंतु। वर्तमान पई एतिकी न्यूज जदी खबरटी भल लागिला गोटे लाइक कर दियंतु। ए जिनिस को नै आपनकर मत कोन कमेंट करि जणांतु। ए भली लेटेस्ट न्यूज पई खबर तुम पई को सब्सक्राइब करंतु।